करो जी वाणा, 4:15 हो गए। हाँ मौसी, जो रस्म रह रही है पूरी कर लो। गीत तो गा ले माँ किमे। पाँच पत सेलंगा का जोड़ा ले माता पे जाइयो जी, जिस डाली म्हारी माता बैठी वा डाली झुक जाइयो जी, झुक भी जाइयो ने भी जाइयो, वा डाली फल ल्याइयो जी। दे म्हारी तो चौधरण ने गा दिया। और के, गाने पड़ेंगे तो के। ले बेटी। बराबर का काम है कोई, वो थोड़ी सा। अंगूठी। करता धरता मेरी बेटी ए सै, या करेगी सारा। आप पहरा दो। मौसी, ब्याह में घाल दो और इतनी टूमी। के बात होगी बेटा, घाल देंगे जब बीच के क्रम में होंगी तो। मैं तो न्यू कहूँ थी जी, टूम तो ले आए, सारी रस्म हो ली, हम तो गोद में घलवा देंगे। वो तो थारी सलाह सै, ब्याह कोनी बात करे माँ, क्यों इतना जोड़ राख्या धन, कड़े छाती पे ले जाएगी? ए बेटी, धन भी दे देंगे, उसमें के ना, धूमधाम तै बरात ले आवांगे, न्यू थोड़ी। ले अंगूठी दे दे तू भी। एक नणंद है, बढ़िया तरियां ब्याह करांगे। ले बेटा। बावली, यो हाथ कर उल्टा। बावला सवेरा कोनी इसमें। ले तन्ने पहरा दे। हे भगवान, हमने तो साइज का भी ना बेरा था। कोई ना बेटा, सुन होना चाहिए। कोई ना, फिलहाल तो एडजस्ट करो, फिर बनवा। हाँ, ये अब देख, और के। हाथ में आनी चाहिए। तो हाथ में आनी चाहिए, कोई सी आंगली में हो, ठीक सै ना? और कोई रस्म रह रही हो तो और बता दो बेटा। बहुत ढीली चाल है माँ तू भी। मैं थमने कहन लाग रही बेटी, दे दियो ना। लो, लो जी। वो सिंदूर और भर दे बेटा, तू भाभी सै इसकी। थम भर दो ना मौसी, ना तो कुलदीप जी के हाथ तै भरवा दो। ना, पहली चोट में तू ही भर दे। कोई बात कोनी, भर दिया कर नणदां का। तू खड़ी हो, तन्नू कर, तू ही भर दे, पीछे का जा। तू ही भर दे, भर धोरे ना बैठी है। कोई ना। कोई ना, कोई सी भर दो, भाभी सो। सर्पलता कर दिए बेटी ये। कही थी मैंने इसते भीतर भी। आजकल की लड़की न्यू रह सै, कोई ध्यान रहे ना। पर न्यू कहूँ, सासरे में तो कर लिए भाई, आड़े तो किमे बात ना। मौसी बालक है, ज्यूकर समझाओगे, न्यू कर लेगी। हाँ। इब न्यू है, खाना पीना की कर लो तैयारी, फिर वार हो थमने भी। तो सिंदूर यो देखिए। पूछ लिया नाक पर। हाँ। और किमे म्हारे लायक? ना मौसी, बस यो होया करे म्हारी नजर में तो, बाकी थारा किमे सूण होता हो, किमे रीति रिवाज हो थारे घर की तो वा बता दो। ना, म्हारी कोई कोनी बेटा, तम उड़े लगन टिक्का लेके आओगे, जिद्दे चाल लगी उड़े तो। ठीक सै, तो आड़े इतना बतेरा मान कर दिया। तन्नू, टूम घालण में तो तोड़ पाड़ दिया तेरे सुसराड़िया ने बेटा। और के माँ, मन्ने बताई थी ना, ठाडा ब्योंत के हैं कती। खूब भाई टूम और सी भार्या भार्या घाल दी सै। फिर एक बात सै। के? तेरी भाभी तो जलगी कती, बस लखावै थी ना, जब आडे कोई या न्यू लखावै थी। और के माँ, किमे कमी छोड़ी होंदी ना, फिर इन्हें बोलण का मौका मिल जांदा। और मैं तो तन्ने बताया ही करदी, भाभी और कोई अपनी कोनी। देख लिया कुकर मुंह बण्या है इनका। बनाए रखेंगी, मैं के जानू, ब्याह करना सै और सुथरा ब्याह करके दिखाऊंगी मैं भी। हाँ माँ, मैं भी न्यू चाहूँ हूँ कि इनकी बोलती बंद कर दे। और तेरी सासू तो तन्ने खूब ही चाहवै सै। हाँ माँ, बहुत घणी बात, फोनां पे भी बात करे मेरे ते। हाँ, और देख, बटेऊ का तो मुंह में बात ए कोनी बेचारा, कितना सादा भोला, बहुत घणा। माँ, जम्मा जम्मा भोला है, किसी चीज की कमी महसूस ना होने दे मन्ने। चलो बेटा, तेरे करम सै, जिस दिन तू होई ना, उस दिन साची बूझे ना, खूब ही बढ़िया ब्योंत बन रहा था हमारा, 1 रुपया की भी कमी ना थी। और आज तक भी कमी ना आई सै रुपया का, नहीं तो न्यू लक्ष्मी की ढाल खूब झड़कन लाग रहे हैं रुपया बेटी। माँ, तू मेरी इतनी तारीफ ना करे, हवा में आ जाऊंगी मैं। तारीफ के है बेटा, ये तो दिखण लाग रही है घर में। हैं, देख ले, सगाई में भी अच्छे करगे, और होई उस दिन भी खूब बढ़िया काम हो गया। और बेटा, ब्याह में भी फूल से झड़ेंगे तेरे। और के माँ, सामान धर दिया था के सारा सांभ के? हाँ। ले जावां ठा के नै। ना, कुण ठा के ले जाती, वो तेरी भाभी रही, सामान तो ले ले, भीतर बड़गी। अच्छा, तू खुद कोनी जा सके थी के देखण ने, के के है के नी? ना, न्यू तो आड़े देख नी लिया था। हाँ माँ, आँख चुंदी आ गई थी देख के ना सोना चांदी। अर माँ, तू जा, सारा सामान संभलवा ले। मैं आप देख दूंगी, अर मेरे हाथ सारा धरया सै। ठीक सै, मैं चलूँ। हाँ, हाँ, थोड़ी चाय बना दिए मेरे ताईं। ठीक सै। छोरी भागवान सै। अर ब्याह में भी मींह सा बरसैगा मेरी बेटी का मैं। बता तमन्ना, इतनी बड़ी बात बताने के बाद भी तू कोई जवाब ना दे रही, मुंह बंद कर लिया तने। के बताऊं बेबे, अगर या बात है ना, तो उस घर में ब्याह करना ठीक कोन्या। एक बात बता, आपां तन्नू ने क्यूकर मनावांगे इस बात खातर? अर तने बेरा, या बात मैं आज बता देती तन्नू ने, पर वो भरोसा भी तो कोन करेगी इस बात पे। या तो बात सै, भरोसा ना करे, अर उड़े फिर बात बिगड़ जावे। तो इब के करां? तू न्यू देख, के कुछ बर्बाद ना कर रख्या तन्नू के ऊपर। इस घर पर लोन लिया, वो किला बेच्या, न्यूए थोड़ी ये चीज बातां में हो जाए। और फिर इब सब चीजां का न्यू नाश हो जाएगा, तो के फायदा, न्यू बता। और इसकी खुशी में ब्याह करण लाग रहे थे, और इतनी बड़ी बात होण लाग रही घर ने। पर आपां ना बतावांगे ना, तो कल ने बेरा पाटेगा। अब फिर कुछ रहा भी कोन्या, क्यों ब्याह तो हो जाएगा। ब्याह तै पहले तो बेरा ना पटण दे अगले इस बात का। अगर बेरा पटेगा तो ब्याह बाद बेरा पटेगा। तो ब्याह बाद बेरा पाटेगा, जब के बीतेगी उसके ऊपर। सुन, एक काम करां, एक बार मना करके देखां उसने, या फिर उसकी सासू बात करके गई है ना 2 महीने की, तो आपां न्यू करके देखां कि 8-7 महीने क्यूकर यो रिश्ता टप जा, ब्याह 8-7 महीना बाद निकले। हाँ, ठीक है, 8-7 महीना का ही टाइम है, पाछे तो वार हो जाएगी। या ही तो बात है। चल, मैं आज बात करके देखूँ तन्नू तै, मैं उस तै कहूँ हूँ अक इब ब्याह ना करे तू, ना ब्याह की हाँ भरे, और अगले जै 2 महीना में जबरदस्ती करे तो तू बेशक यो रिश्ता तोड़ दे। तू मेरी बात सुन ना, एक काम और हो सके है। के? जा आपां उसकी सासू तै बात करां तो। तू बावली हो रही है के? अगले अपनी बात किस तरह मानेंगे जब अपनी बहू की ना माने तो? पहली बात तो सासू ने अपने बेटे की माननी चाहिए, जब वा उसकी बात नहीं मान रही तो आपां ने के थापेगी? बहू की किमे ठाड ना होया करे, ठाड होया करे उसके घर आले की। बात करण में तो किमे कोन जावे, एक बार बात करके देख ल्यां, और छोरे ने भी वा के थापेगी। चल ठीक है तो, पर पहले तन्नू तै बात करूंगी मैं। ठीक सै, तन्नू तै बात कर ले। कॉफी लेगी के तू भी? कॉफी दे दिए, थोड़ी देर पहले चाय पी थी मैंने। पी ले, किमे ना हो। कित गई थी तन्नू? उरे थी भाभी, मेरे ब्लाउज और सूट हैं, वे देखण गई थी, सिल दिए के उसने। फिर इसी तावली क्यां तै, कब गेर के आई है सूट और ब्लाउज? परसों गेर के आई थी। और तमने बेरा कोनी, तावळ तो करनी पड़ेगी, 2 महीना का नाम लिया है उन्होंने, और के बेरा 2 महीना तो पहले भी कर दें। तन्नू, मन्ने तेरे तै कुछ बात करनी है। मैं न्यू कहूँ थी, देख, इब तू और कुलदीप एक दूसरे ने पहले तै जाणो हो, न्यू तो सै कोन्या अक भाई एक दूसरे खातर नए हो, और थारी तो लव मैरिज है, तो चाहे कितना ही टाइम रिश्ता रोक लो, कोई दिक्कत थोड़ी आओगी। एक बात बता, वे इतनी तावळ क्यां तै करण लाग रहे? 7-8 महीना बाद तेरा पेपर है, आराम तै पेपर दे के रिजल्ट आ जा और फिर ब्याह हो तो सुथरा लागे थोड़ा। तो भाभी, पेपर तो उड़े भी दे लूंगी, वो कौन से नाटे हैं? वा बात कोनी, पर फिर भी एक मुसर लगा के चाल। इब तो वे हाँ भर रहे हैं, और ब्याह बाद के बेरा वे नू कह दें, अक ना दे पेपर, हमने नौकरी की जरूरत कोनी या हमने पढ़ाई की जरूरत कोनी, तो तू नू सोच कितना खर्चा ला रखा है तेरे ऊपर तेरे भाइयां ने। ना ना भाभी, इसे कोन्या, वे घणे बढ़िया माणस है, और सारी बात है ना खोल राखी है मैंने कुलदीप के आगे, और मैंने घर का काम भी ना करवावें और नौकरी तो करण देवेंगे। तेरी अच्छी बात है, चल ले, बढ़िया माणस है, वो तो तेरा भाग है। पर मैं कहूँ एक बार तेरे तै, एक बार तू बात तो रख के देख, भाई 7-8 महीने बाद कर लियो। और मैं तो यही सलाह दूंगी, जब वे ना माने इस बात ने, तो बेशक यो रिश्ता तोड़ दिए। भाभी, सवाण कोन्या के तेरे, एक बढ़िया रिश्ता मिल जाए तो। किसी बात करे तन्नू तू? और के काढण पे लाग रही है, चली जा, चली जा। 7-8 महीना में इसा के हो जाएगा? ये तो सुहान की के पता, हम तो राजी हाँ, तेरी पसंद का ब्याह हो गया, ले सुथरे घर में गई तू। ठीक सै, मन्ने जाणा है तो जाणा है जल्दी। तन्नू, वा बात कोन्या, पर तेरे सपना ने लेके कोई चेष्टा कोन्या। तेरे सपने, तेरी पढ़ाई लिखाई, सब किमे धरया का धरया रह जाएगा। कुछ ना हो भाभी, हाँ भर राखी उनने, मेरी हो ली खोल, कितनी बार बताऊं मैं? अर थम तो जै मारी मेरा रिश्ता तुड़वाओ, क्योंकि ठाडा घर में ब्याह हो गया। के कहण लाग रही है तन्नू तू? ठीक कहूँ, गोद भरण आए ना, उसे दिन मुंह बन गया था थारा, देख के राजी ए कोन्या थम। चल ठीक है तन्नू, जब तेरे मन में या बात आ गई ना, तो मैं इब कुछ कहूँ भी कोन्या। और आगे जो भी होगा ना इब तेरी गैल, उसकी जिम्मेवार तू खुद होगी, मैं नहीं। जो होगा ना, मेरी सेती होगा, इतनी भड़क ना लिया करो थम। कोई बात नहीं, बहुत बालक है तू, बहुते घणी। काम तो है कोन्या, ज्ञान देण आ जाए हैं। माँ। तू कती है ना सही कह रही थी, भाभी और कने सुहाण कोन्या, और ऊपर तै न्यू कहवै है रिश्ता तोड़ दे। मैं के कहूँ थी, इनका तो तन बदन में आग लाग रही थी उस दिन, मैं समझ गई थी इनकी बातां ने। तेरे हो रही थी, बहू सै, बहू सै, इब देख ली। कोई बात कोई नहीं, इन्ना खुश रहने दे। 10 दिन का भीतर भीतर चट मंगनी पट ब्याह, और नहीं करवा दिए तो मेरा भी नाम बदल दिए। ठीक सै माँ, तू तावळ करके कर और फोन कर दे उनके धोरै, न्यू कह 2 महीने और कोन्या डटां हम। हाँ बेटी, तावळ तो इब करनी पड़ेगी। के बेरा के ये रिश्तेदारियां में पूले फूक आवे, इनका कोई भरोसा कोई नहीं। इनकी घर में इतनी हो रही है और बाहर जाके ना तो ये के बेरा के करेंगी। हाँ माँ, तू ठीक कह है। और ये तो चाहवे इसका रिश्ता टूट जा, और यो चला गया है रिश्ता, इसा ठाडा घर पावे भी कोन्या। और माणस, माणस तो कति बढ़िया है ये। ए बेटी, इनका तो बाकी कोनी, बाकी मैं बात करूंगी शाम ने, और उन्हें कह दूंगी 10 दिन का भीतर भीतर तैयारी कर ल्यो जी, और आपणी का दाखला उड़ै दिवा लियो, ठीक सै? माँ, सांझ किसने देखी, जा जल्दी इब्बे कर दे। रुक जा, रोटी राटी खा ले, इन बहुआं का आगे बात ना करूँ, तो छुप के ना बात करूंगी ऊपर छात पर। तो इब्बे चली जा, मेरे पे ना रहा जावे वो। चल तो। माँ, ब्याह कोई गुड्डा गुड़िया खेल थोड़ी है। 2 महीने का टाइम था, तने 10 दिन की कह दी। कह दी भाई मन्ने तो, और 2 महीने किसने देखे? मन्ने तो 10 दिन का टाइम दे दिया। माँ, एक बात बताओ, इसकी पढ़ाई पर देश बिना का पीसा ला रख्या है। अपने घर में इतना जुगाड़ सै कोन्या, किमे होगा वो बाहर तै ठाया जागा। इब कड़े तै ठाओगे 10 दिन में? मन्ने अगले तो चाहिए फैसला करना पड़े। मेरी छोरी का 10 दिन का टाइम दे दिया, और म्हारी छोरी ना है ना, चाहे गोद में ले जाओ, पढ़ा लिखा लेंगे आप। तो भाभी, थारा जुगाड़ ना था ना, जब वे सगाई करण आए थे, जब भी कहवे थे, न्यू ही ले जावांगे, जब भेज देते। ये चामचिड़ी सी बोले ही बहुत है, चुप ना रहा जाता तेरे पे। तो एक बात भी ना बताऊं के मैं? तू उल्टी जुबान क्यूकर लड़ावे है? अरे माँ, किमे ना किमे तो बात पाओगी, इतनी जल्दी ब्याह टेक दिया, बात तो पूछो उनते। ये बात पाओगी, थारे भीतर में झांक देखो, थारे मन में के सै। इनका तो किम्मे कोनी माँ, इतनी जल्दी काम ना होगा जितना तू सोच रही है। ए बेटा, घणी साझेदारी लेने की जरूरत ना है। साझेदारी गलत के है इसमें? अरे थारा ब्याह 6 महीना में भी ना हो। हमने 2 महीने, हमने माँ 2 महीने पर आगे पर रुपये मांग रखे हैं। इब एकदम 10 दिन में कौन दे देगा? एक तो इसकी पसंद तै ब्याह करवाना लग रहा, फिर ऊपर तो आप म्हाने दोष दो हो। थारी रिश्तेदारी तो भी देखी जाओगी, रुपये देंगे के कोनी देवे। छोरी की घणी नहीं बोल रहा तू। छोटा ना, क्यों कहन लाग रही है? वाणे ठाणे बतेरे पड़े हैं। माँ, दे दियो। मेरी बात सुन इब, रुपया की तो देखी जागी, बनेंगे कोन बना उस टाइम तक। इसने लखण तो सुथरे दे दे। लखण मन्ने दे दिए, और आगे इसकी माँ दूसरी बैठी सै, सासू माँ ए हो सै, आप समझा लेवेगी। सासू भी माँ जद बने जब बहू बेटी बने है। कोई ना। इसके झुंडले पकड़ पकड़ मारेगी। बेटी, हाथ जोड़ लूंगी उसके आगे, वो मंजूर सै, फिर थारे आगे मंजूर नहीं सै। तू करके दिया ही सामने, न्यू बता ना माँ। थारे मन में बेरा कोनी के के खेल रहा है, और थारी बातां ना लेके ना, फिर मैंने 10 दिन का टाइम दिया। तू 10 दिन भी छोड़, काल टपा दे फिर, देखी जागी। माँ। ओहो, तू तो काल लेना भाभी, धक्का मार दियो मेरा कर दिए। तेरे तो ठाई धरी है, बात ना दई जाती। ए माँ, इसने खूब सिर पे बिठा लो। ए, तू जा अपना काम कर, सर पे बिठा लूंगी मेरी बेटी सै। देख ले। तमने चढ़ा लियो अटारी में। बाकी ये बात अच्छी कोनी, और तू भी इतना बोलने की जरूरत कोनी थी, जितना बोल रही है। तू क्या कहना चाहवै सै? माँ, अगले वो चिंगर के चली गई, जाओ थम भी। अगले घर में जाओगी, थोड़ा बोलने का लखण तो होना चाहिए। माँ, देख ले, मैं ही गलत लागू इन्ने। तू चुप हो जा ना, मारूंगी मुंह के ऊपर। तू तो मारेगी ना मारेगी, मैं जरूर मार दूंगा। क्यों मारेगा? लेके भाजस है। लेके भाजस है। अगली बेरा क्यूकर खसिये पाड़ रही है छोरी की गैल। कौन पाड़ रही है? तन्ने के बेरा? कौन? तेरे घर वाली पाड़ रही है, और कौन पाड़ेगा? तू फिर नहीं बोला छोरी। बैठ जा बोल वाली। छोरी का टूम तक के चढ़ागी, तन बदन में आग लाग रही सै। आग तो माँ तेरे लाग रही सै। हाँ, तो जा ना, रांड का गुलाम है। हाँ, तेरे लाग रही सै, मर रैप। ए माँ, तन देख, करना कर ले जो। कर लूंगी। चले आजा तू भी। तू टिक जा ना। तू भी बोली जा बस, है। बोलने भी ना दे। फिर इनकी जड़ होती है ना बड़ी। कुलदीप। हाँ माँ। मेरे एक बात कोन जचदी। के? के, पहले तो 2 महीना में ब्याह नाटे थे, कि इतनी दगाजत ना करो। अरे वो 10 दिन का ब्याह मांड दिया उनने। तू भी नरी बावली रहगी माँ, तन्ने खूब अच्छी ढाल ते बेरा है। आज का दिन कोई भी इसा घर कोनी जिसकी चाचे ताऊआं की बनगी रहंदी हो, बना है किसे की? बनना तो के हो रहा है, आदमी देखे जा। अरे उसका उनका भी नुए लठा रहा हो तो क्या हम बढ़ेंगे अगले? अगले ने छोरी ब्याहनी दिखा है, नू सोचा भाई म्हारा काम लिकड़ जा, ब्याह भी एक ना करा फट दे। चल, या बात तेरी मान लूँ हूँ मैं। एक बात बता, तेरी सासू के फोन क्यों आए? उन छोरयां के क्यां तै कोनी आए? भाई तो वो भी सै, जिम्मेवार तो वो भी सै। आ माँ, घर में बड्डे बुजुर्गां ही चाल्या करे, बालकां ही चाल्या करे, नू तो बता दे मन्ने तू। बेटा, मान गई मैं तेरी बात, बड्डे ही चाले है, लेकिन ब्याहे थे ही बालक सै, जिम्मेवार सै वो। तो उनकी भाण का ब्याह है, मेरे सर पर तो कोई सै कोनी। एक बात बता माँ, मैं तेरे तै बिना बूझे अर ब्याह में सारा काम एकला ए कर लूंगा, तेरे कितना दुख होगा फिर? क्यां तै दुख क्यों था? मेरे करणिया है तो एकला, वो एकला ही करेगा। हाँ, बस या बात तू ऊपरले मन तै कह है, अर एक भी काम बिना बूझे कर दूंगा ना, उसे दिन बखेड़ा खड़ा कर दे, खा ना कुत्ते खीर, इसा गोदम कर दे घर में। किम्मे कही जा, तन्ने उनकी मेर आवै है, मन्ने गड़बड़ लागै सै, ठीक सै, तू मान चाहे ना मान, या ले। चुप बोल ले माँ, के गड़बड़ हो थी? सारे काम सुथरे होण लाग रहे हैं। अगला ने गोद का टाइम पे देखा कोनी के सुथरा काम करया था। मान गई मैं, सुथरा काम कर रखा था, लेकिन दोनों भाभी थी ना, इसी तैयार हो के इसी ढाल बैठी थी, बढ़िया बात करे थी, और भाई भी जम्मा सूधे थे। फिर और क्यों होया करे? मेरे नू जच कोन रही बेटा, अक किमे गड़बड़ कोनी, पक्की गड़बड़ सै कुलदीप, तू मान चाहे ना मान। ठीक सै, वा तेरा आगे आ जाएगी बात। तू उरे की तैयारी करुआ, आगे की जिम्मेवारी मेरी। म्हारे सारी तैयारी सै, किसे चीज की कमी कोनी, ठीक सै? तो कमी अगला के भी कोनी कदे। बस तो ठीक सै, आगे की नहीं तो आगे आ जाएगी। और मेरी बात सुन, बरात में इन्हें गिणे चुणे ने भेज दिए, बटेऊ बटेऊ दारू पियो, इन उरे राख लिए, मैं तन्ने कहूँ, मन्ने किमे जरूरत ना। तो एकला चल्या जा ना, ब्याह लिए। तो देखा है ना तू, बटेवा भी ना सो लागस के। अच्छा, उड़े दारू पी के उड़े दंग खिंडाओगे, जिब राजी हो जी तू। उन सारी जिम्मेवारी सै, कह दूंगी उन बटेवा ने। जिम्मेवारी। मेरे मामा ने भेज दिए गेली। मेरे नू कह दिए, नू कह मेरे तै परे 1 मिनट भी नहीं हट जाएगा। कोई ना, तेरा मामा तेरे धोरे रहेगा, मैं कह दूंगी। ठीक सै, के बैठी ला, बाजार में जाके आणा मन्ने तो। जाया जा, वो करे ये काम जाके। वो पीछे धरे वो ले जी। भाभी। हाँ? वो नीचे कपड़े पड़े हैं, वे भी धो दियो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, तेरे तै भी मन्ने बात करनी है। हाँ। देख, मैं कहूँ, इब तो तेरे ब्याह के 2-3 दिन रह रहे हैं। इस घर में तो या बात खत्म होवेगी के कोनी होवे? के बात हुई? तू मेरी बात तो सुन ले। मन्ने सुणन तै पहले बेरा पट गया के कहेगी। के कहूंगी? बता। इब 2-4 दिन तेरे ब्याह के रह रहे हैं, इबे संभल जाएगी ना तो ठीक सै, पाछे तेरा ब्याह हो जाएगा ना, पहला बताऊं, तेरी जिंदगी खराब हो जाएगी उड़े। संभल ने, जिंदगी खराब होण ने मैं के भाज के जाऊं किते? तू समझ कोनी रही मेरी बात ने, पर मैं तन्ने समझा भी ना सकती खोल के ने। इतनी समझदार तू हो रही है, मेरा इशारा समझ सके है। भाभी, हद होया करे किसी चीज की। थम सारे घर के नू चिड़न लाग रहे हो मेरे ऊपर, बेरा थम दिख के रहा है। हमने किम्मे कोन दिखता लाडो, हमने के तू बुरी लागे है, पर थम नू भी देख्या करो, अक हम तेरी बड्डी सां, किम्मे ठीक के कहते होंगे। जो कहना चाहवे ना भाभी, साफ साफ बता दे, ये बातां ने गोल गोल ना घुमावे। मैं साफ साफ ही कहने लाग रही हूँ, इब तो पहला मान जा। मानण ने मन्ने कर के दिया? एक बात बता, तेरे खातर तो और भी रिश्ते आ जावें। इसा के हो रहा है, इसी के बिजली पड़ गई जो इसके गैल ब्याह करवाने पर तुल रही है तू? तो वो छोरा मन्ने पसंद है, प्यार करूं मैं उससे, तो उससे तो ब्याह करूंगी ना। मार भी खा जाया करे कोई कोई, ठीक है? और मैं नू कहूँ, वा मार तू इसी खावेगी, तेरे समझ में बात नहीं आओगी, तन्ने संभाल ना कोई ना पावेगा। और पाछे तू इस घर में भी आण जोगी ना होगी, क्यों? तन्ने फिर सब नू ये कहेंगे, अक अपनी पसंद ते ब्याह करवा के गई थी। वाह भाभी, के सोच है तेरी? या ही सोच राखी आगे तई। मैं तो कहूँ बहुत बढ़िया सोच है तेरी, बहुत बढ़िया। ए, मेरी सोच तो ठीक सै, अपना घर बसाए बैठी हूँ, पर तन्ने तो जब अपना ब्याह ही ना करया, उससे पहले ही तू इतनी बोलण लाग रही है। तू मेरा ब्याह होण तै पहले उजड़वाण लाग रही, ब्याह ना करे, ब्याह ना करे। लोग बाहर के के सोचेंगे, के कमी है छोरी में, रिश्ता तोड़ के चले गए। आराम तै समझ में ना आती थारे। लोग नू भी सोच सके हैं कि किमे छोरा में कमी होगी, ज्यां तै रिश्ता टूट्या। छोरा में कमी किसे ने ना दिखे, छोरियां में दिखे है, ठीक सै? ठीक सै बेबे, तेरे तो कितनी समझा ले, तू के माने है? तन्ने तो म्हारे सिर में खुट्टे गाड़ने सैं। तमने बेरा है मैं कोन्या मानूं, फिर क्यों गेल लागे रहो मेरे? गैल लागण की बात कोन्या बेबे, जब तू रिश्ते के बंधन में बंध जाएगी ना, तो उन तो खुलण कोनी पावे, और वे फिर तन्ने जिंदगी भर निभाने पड़ जाएंगे, चाहे किमे मजबूरी आ जाइयो। मेरे ना ये थारी गोल गोल बात कती समझ में ना आंदी, और मेरे आगे ना ही बताया करो। भाभी अपना काम कर ले, मन्ने जाण दे, और कपड़े ठा लेगी तले ते। ठीक सै। बोल, यो काम भी मन्ने समझाएगी, कपड़े ठा लेगी। एक आधे काम का खुद भी हाथ लगा दे। तमन्ना ए, मेरे तो साची बताऊं, ब्याह की खुशी 1% ए कोन्या। और लोग नू सोचते होंगे कि ननद के ब्याह में खर्चा लगाण लाग रहे ना, ज्यां तै मुंह सूज रहा है इनका। के करां बेबे? यह बात मैं सोचण लाग रही, क्यों जिस दिन आए थे, सगाई करके गए थे, उस दिन भी आपां कितने राजी हो रहे थे। जब तै वा बात सुनी ना आपां ने उसके मुंह तै, जब तै बस मेरे तो सारे रंग चा मिट गए। हाय, मैं न्यू सोचूं, मन्ने उस टाइम वीडियो क्यों नहीं बना ली? मेरे धोरै कोई प्रूफ कोन्या, उस तै दिखा दूं अर वा मान जाए इस बात ने। एक बात तो मेरे भी पक्की जचै, जै या बात तन्नू के आगे साबित होगी ना, प्रूफ के सुधा दिखा दी, तो फिर वा ब्याह ना करे, बेशक तो उसने फेरा मत उठना पड़ो। ब्याह तो वा करेगी, उसने तो बहुत घणा भरोसा हो रहा उस पे। तमन्ना, मैं के कह रही हूँ, जै इस बात का उसने बेरा लाग जाए तो वा कोनी ब्याह करे, मान तू इस बात ने। उस खातर उसके सपने छोटी बात कोन्या। तो पॉइंट तो आड़ै है ना, उसने बेरा क्यूकर लागेगा? बेरा तो पाटे एक बै। बस आड़े तो मार खा रहे हैं, मेरे कती समझ में नहीं आ रही। सच्ची बताऊं, ये तो ब्याह में इसे राजी हो रहे हैं, नाचे गाजे हैं, और मेरा जी राजी कोन्या बिल्कुल भी। मन्ने तो उसने न्यू कह दी, बेबे हंसी खेल तो सै कोन्या ब्याह करना, पूरी जिंदगी उसके गेला बिताओगी, काल ने ऊंच नीच होगी तो तेरे ऊपर के बीतेगी? तू तो दोबारा घर आण जोगी भी ना रहे। क्यों, घर आले न्यू कहेंगे अपने पसंद तै ब्याह करया था, इब क्यों आई है मुंह उठा के ने। तमन्ना, मैं तो कुलदीप की गलती मानूं हूँ। कुलदीप ने इतना बड़ा धोखा नहीं देना चाहिए उस तै। चल, तन्नू ने तो ना बेरा इन बातां का, कुलदीप ने तो सारी बातां का बेरा है। फिर क्यों करण लाग रहा है वो नू? प्यार प्यार नहीं, कामयाबी भी जरूरी हो जिंदगी में। तो बेबे, वो प्यार के काम का? कुलदीप ने तो न्यू बेरा है, इसके घरक्यां ने इसकी पढ़ाई पे सारा घर ढो राख्या है। और मेरे तो न्यू समझ में आवे है, यो अपने मतलब खातर ब्याह करे है। इसने न्यू बेरा है, एक बार ब्याह होया पाछे या अपना घरां तो जावे कोन्या और तलाक मैं दूं कोन्या। तन्नू, चाहे यो मतलब खातर ब्याह करता हो, चाहे क्यूकरे करता हो, जिंदगी तो खराब उस छोरी की होनी है ना। तो या बात तो उसके आगे मुंह माथा फूकूं मैं, उसके समझ में तो ना आती। बेरा ना, इसा किस चीज का घमंड है? इसा तो वो कोई लेफ्टिनेंट भी कोन लाग रहा। बेबे, घमंड कोन्या किसी बात का भी। माँ सै ना, माँ इसने था दे रही है ना, तो माँ इसने समझावे ना बढ़िया तरियां, तो छोरी क्यों ना समझेगी? आपां तो नू लगा ले, चलो भाई, वाहे बात होया करे। भाभी माँ भी जब समझाओ, जब माँ ने किसी चीज का बेरा हो, उल्टी बात क्यों करया करे? तो अपने पे भी तो भरोसा कोन्या माँ ने। ओहो, बेटी ने छोड़ के बहुआं पे भरोसा करेगी, चाले पाड़ दिए। अपने छोरे पे सै, वो तो उनके जामे होड़े हैं, एक के खून होगा। उल्टी गंगा कदे बही है आज तक, जो आज बहेगी? मेरे तो इनके कुणबे का किमे समझ में नहीं आ रहा। आर्यन। हाँ माँ। दो चार सामान ल्यावणे हैं बाजार तै, भाज के लिया तू। तो मैं ले आऊंगा। वो मेहंदी के डब्बे भी लाणे हैं माँ, मैं कहना भूल गई थी। वो पार्लर वाली है ना हिमांशी, जिसके मैं जाया करूँ राम चौक पे, उससे कहते ल्या दियो। मैंने बात कर रखी है, उसने ताजा मंगवाई है। ना, वो भी बढ़िया राखै है वा। फिर हाँ भाई। सामान बताना था। अरे मन्ने ना बेरा कै रुपये थे भाई, बूझूं माँ तै। माँ, मन्ने तेरे तै रुपये ल्या के दिए थे, कै रुपये थे वे? मेरे तै ल्या के दिए थे? हाँ। अरे बेटा, वे आज ये पक ल्या के दिए थे मन्ने तेरे तै। बेटा, मैं भूल गई, मेरे तो याद ए कोनी। थम ल्याए थे, थमने ना बेरा अजय ने कितने रुपये पकड़ाए हैं। मेरे तो ध्यान में उतर रही है। उसने नू की नू दिए, नू ले जा। और हाँ, बताई होगी, बाकी मैंने कही तो थी माँ, कै रुपये दिए हैं तेरे तै, बताई थी मैंने तेरे तै। अरे बेटा, मेरा कति ध्यान कोनी, और मैं ब्याह में रही हूँ बिचारे। अंदाजा ला लो, उसमें तै कितने रुपये लिकड़ गए, कितने बच रहे हैं। तो मन्ने तेरे तै बैठक में पकड़ाए थे, सीसीटीवी लाग रहे अपनी बैठक में, उनमें रिकॉर्डिंग हो है। सीसीटीवी में तो दिखेंगे बस अक इतने रुपये दिए हैं। उनमें रिकॉर्डिंग भी हो है। अरे बेटा, ना तो मन्ने गिणे और ना मेरे याद कोई भी। उनमें आवाज रिकॉर्ड हो है। मतलब बैठक में जो भी बात हो है, वे सारी उस कैमरे में रिकॉर्ड हो है, सुन भी सके आदमी उनने। हाँ, हाँ, जो बैठक में कैमरा लाग रहा है और हॉल में लाग रहा है, उनमें रिकॉर्डिंग हो है, किसी टाइम भी बात सुन ले। अरे बेटा, ये रिकॉर्डिंग होण लाग रहे हैं तो और भी बढ़िया। और मन्ने तो न्यू कहा न्यू अलमारी में टेक रहा क्या? हाँ। वो तो कोई ना माँ, किते कोन जावे बात। नू बता दे मन्ने सामान के के लेणा है। देख, मेहंदी की कुपी बतागी बहू। हाँ। अर भाई ये कांगना, राखड़ी, सुपारी, अर भाई के हल्दी, मेरे तो जो भी है ना बहुआं धोरै लिखवा ले, मैं रही हूँ बिचाले, मेरे बस की बात कोनी। तो तू एक काम कर, तू भी भीतर आन जा, मैं अपना आप ले आऊंगा। हाँ, ले आइए। अरे ले आऊंगा, किमे याद ए कोनी रहा इनका भी। तावली आ जा ना, 1 घंटा हो गया मन्ने बाट देखती ने, 70 तो फोन मिला लिए। ये के हो गया? आण तो लाग रही। ये ऊंचे अड्डे के पहर के जाया कर, तेरे पास सिंपल चप्पल कोनी पहरी जांदी। ये जब पाई ना थी सिंपल चप्पल, जब ये पहर के चाल पड़ी मैं। मेरी बात सुन, तेरे फोन में कैमरे चाले हैं घर के? हाँ, चाले हैं। बैठक अर हॉल आले कैमरा में माइक लाग रहा है, मतलब जो भी उड़ै बात करेगा वे सारी रिकॉर्ड हो है। और गोद भराई आले दिन कुलदीप ने और उसकी माँ ने बैठक में बात करी थी, तो इसका मतलब तो वे भी रिकॉर्ड हो पाऊंगी। हाँ, इस बात का तो ध्यान ही ना आया। कितनी तारीख थी उस दिन? 17। 17, 17। कितना तन्नू? तावली फोन लेके आ। तोतली के ड्रामे चैनल के सभी दर्शकों को मेरी तरफ से प्यार भरी मीठी मीठी राम राम। तो भाई बहुत से इन्फ्लुएंसर हैं, आर्टिस्ट हैं, जो अपनी सुंदरता बढ़ाण खातर, वजन बढ़ाण खातर, वजन घटाण खातर बहुत से प्रोडक्ट का इस्तेमाल करें, लेकिन वे कभी भी रिवील नहीं करते कि हमने क्या चीज यूज करी है। पर मन्ने अपनी ईमानदारी तै सब तै बताई, सबके सामने रिवील करी कि मन्ने अपना वेट बढ़ाने के लिए प्योर रिवैम्प का बेब बूस्ट इस्तेमाल किया था। और बहुत सारा ट्रस्ट करके बेब बूस्ट मंगवाया भी, ऑर्डर भी किया। इसके बहुत से पॉजिटिव रिव्यू भी मेरे पास आए हैं। मतलब ऐसे ऐसे कमेंट्स भी आए कि हमने दीदी दूसरी बार मंगवाया है, तीसरी बार मंगवाया है, तो मन्ने बहुत अच्छा लगा। और प्योर रिवैम्प ने हर एक बॉडी टाइप पर काम भी करा है। दूसरी चीज या कि पतलापन के कारण कोई भी कपड़े फिट ना होते लड़कियां पे, मतलब लड़कियां का सबसे ज्यादा मरना हो जाए, ना ढंग के लत्ते पहर पाती, ना ढंग से सज संवर पाती, क्योंकि फिट और फाइन होना बहुत ज्यादा जरूरी है। तो अगर आपने भी अपना वेट बढ़ाना है और अपने दुबलेपन तै बहुत ज्यादा परेशान हो, तो प्योर रिवैम्प का बेब बूस्ट ऑर्डर करो। स्क्रीन के ऊपर नंबर चल रहे हैं, स्क्रीन के ऊपर जो नंबर है उस नंबर पे कॉल करके इसके बारे में आप कोई भी जानकारी ले सको हो। और अगर आपने ऑर्डर भी लगवाना है तो उसी नंबर पे आपने एड्रेस देना होगा। 200 रुपए आपने पहले सिक्योरिटी पर्पस के डिपॉजिट करने होंगे, उसके बाद सीओडी अवेलेबल है। जब आपके घर प्रोडक्ट आ जाए तब आप कैश ऑन डिलीवरी करो, तुरंत पेमेंट करो, अपना प्रोडक्ट लो। बहुत ही ट्रस्टेबल। सबसे अच्छी बात ये है कि इसका कोई साइड इफेक्ट नहीं है, क्योंकि मैंने खुद पर्सनली यूज करा था, उसके बाद मैं थारे सब पे इसका रिव्यू दे रही हूँ। और इसके मेरे पास भी बैक रिव्यू बहुत अच्छे आ रहे हैं। तो thank you so much pure revamp के ऊपर इतना भरोसा करने के लिए, और thank you so much Pure Revamp team, जिन्होंने प्योर रिवैम्प सबके घर पहुंचाया, जिन्होंने भी ऑर्डर किया और सबकी बॉडी टाइप पे इसने काम किया। Thanks a lot. तन्नू, तन्नू, हमने तेरे तै बात करनी है बहुत जरूरी। एक बार बात सुन ले बस तू। मन्ने किमे बात ना सुननी और मेरे चारों तरफ हांडा ना करो। ए, जब एक बार बात तो सुन ले, तू भी सारी हाण ताती हुई रह है। अच्छा सुन, ठीक है, एक बार हम जो चीज दिखावां ना, वा देख ले तू। हम तेरे तै कहवां ना इस रिश्ते ने तोड़ दे, उस चीज का सबूत पा गए इब। अगर उसके बाद तन्ने जो फैसला लेना ना, वो हमने मंजूर होगा, कुछ नहीं कहवां तेरे तै। एक बार देख ले प्लीज। ले, दिखाई ना। तू या वीडियो रिकॉर्डिंग देख और सुन। बेटा, इब घणे दिन कोन लावां, महीने 20 दिन में ब्याह करांगे। किसी बात करण लाग रही माँ, महीने 20 दिन में ब्याह सै, कोई नुए थोड़ी है। अर सुन, इब मन्ने टेम चाहिए है, 1 साल 7-8 महीने किमे रुक जा, पाछे कर दिए परथा। रुक रही सूं, कोई वो वजह कोनी, अक रुक जाऊं, क्या बात है रुक जाऊं मैं? माँ, एक तो अलग बोल, इसका पेपर सै, 7 महीने और रह गए पेपर के। मेरी बात सुन ले, ब्याह करके ले जाएंगे महीना आला दिन, अर को पढ़ाई नै अर को नौकरी नै, कदे न्यू सोचता हो तो इन आड़े लपटी लंट लगाओगा। माँ, कोई फंड कोनी इन बातां का। किसी बात करण लाग रही, कम तै कम आड़े तो या बात ना बोल, सारे काम एक बार में थोड़ी होया करें। मन्ने समझा दिया न तै, क्यां के जिद्दी करे तू? तो माँ इब खड़े पां नाटगी, मन्ने इस तै पहले नू कह रखी थी, माँ तू पढ़ भी लिए, तेरी पढ़ाई लिखाई कोन रोकूं मैं, तड़के जै तन्ने नौकरी करनी है, तू नौकरी लाग भी जागी ना, तो करिए, मैं तेरा सारा किते साथ दूंगा। तन्ने कह दी अर सदगी, मेरे तै पूछी थी या बात पहले? हैं? माँ, तू मैं तो तेरी सारी बात करण लाग रही, मैं मनाण लाग रही, हैं? काके ताऊ मनाए सै, अब भाई अपनी मर्जी का यो छोरा ब्याह करे सै, मैं मानगी, इब सारी तेरी कोन चाले, इब चालेगी मेरी। तेरे आगे हाथ जोड़ूं, उरे किमे ना कहवै, एक बार ब्याह हो जाए सुथरी ढाल, पाछे किमे करना हो, कर करा लिए। हाँ, तो महीना 20 दिन में करांगे ब्याह, घणे दिन में लाऊं कोनी, बस सीधी सी बात। या मेरी इस बात की मेरी जिद्दी पूरी है। जिद्दी है माँ, तू कदे नहीं मानी, ना आज मानना। क्या था? मान तो गई, तेरी पसंद की का ब्याह करण लाग रही, और के मनवाओगा तू? फिर पसंद की है तो नू रिश्ता भी अधम में टूट जाया करे, ना बेरा हो तो इस बात का। क्या की कमी सै? टूट जाएगा तो ठीक सै। हो जिए राजी, तन्ने इज्जत बेइज्जती का थोड़ा सा भी ख्याल कोनी माँ? मन्ने सारा ख्याल है। जो मन्ने कह दी वो कह दी, बस। कह दी जो ये ब्याह करांगे, महीना का टाइम दे दे बस इन्हें। बित्ता भी कान हो, अगले उरे सुणदे होंगे, चुप हो जा, किमे करा कर लिए, वो गरीब जाए पाछे देख लिए, के करेंगे, के ना। बस इब कह के जाऊंगी मैं, जाऊंगी दान देनी। भाभी, सब देख लिया मन्ने, अर ये फैसला भी ले लिया। बेटी, समझाओ नहीं छोरी ने। मौसी, पहली बात तो या, ना यो रिश्ता हमने म्हारी मर्जी तै करया था, अर ना हम तोड़ रहे इसने अपनी मर्जी तै। इसने अपनी पसंद तै अर अपनी मर्जी तै यो रिश्ता करया था, अर इब भी अपनी मर्जी तै ही तोड़ रही है, हम कुछ नहीं कह सकते। तो भाभी, और के करूं? थम ही ने बेरा ने कितना बड़ा धोखा करया इन्ने। अर कुलदीप, उसने तो मेरे ते इतने बड़े बड़े वादे करे हैं, वो पढ़ाओगा, नौकरी लगाओगा, अर इब मना करण लाग रहा वो, अर ना उसने मेरे ते पहले बताई, अर उसने दाऊ बेरा था, अगर बता देगा तो मैं रिश्ता तोड़ दूंगी। फिर पसंद भी तेरी ही थी। इसकी कोई गलती कोन्या, इस तै झूठ साच कर राखी थी। मौसी, एक बात बताऊं थारे तै, छोरी एडजस्ट कर ले, घर बसाणा जरूरी हो, हम भी समझाएं या चीज, अक कोनी होती नौकरी धंधे जरूरी, पर थमने बेरा है, या हमारा सौतेली है, सागी बेटी कोन्या, या बात हमने भी छुपा राखी थी। अर इन दोनों भाइयां ने इसके पीछे बहुत कुछ ला राख्या है, हमने अपनी जमीन तक बेच राखी है इसकी पढ़ाई के ऊपर, और उसके बाद इसने थम कामयाब ना होण द्यो, तो कितना बड़ा धोखा है यो। या बताओ मेरे ती। मौसी, इसने भी अपने उन काके ताऊआं तै जवाब देणा है, जिनने इस पर गलत इल्जाम लगाए थे, कैरेक्टरलेस बता दी थी या और घर तै काढ दी थी। उस्से खातर या इतनी मेहनत करण लाग रही है और उस्से खातर हमने इतना सब लगाया है इसके ऊपर, और फिर थम नू दगाबाजी करके ब्याह कर ल्यो और फिर इसकी पढ़ाई लिखाई सब छीन ल्यो, ये अच्छी बात थोड़ी है। बेटी, इतनी इतनी बड़ी बात होगी, मन्ने कोनी बेरा था, और कुलदीप ने एक भी बात कोनी बताई मेरे तै। बस मौसी, म्हारी छोरी ने और भतेरे रिश्ते हैं, हम यो रिश्ता ना रखणा चाहते। बेटा, और वो भी इस बात पर रिश्ता क्यों तोड़ो हो तम? सही है मौसी, हम इबे इसकी उम्र भी के होई है, सिर्फ इसकी जिद का कारण हमने लव मैरिज मंजूर करी थी ना, हमारे तो आज तक खानदान में भी किसे ने ना करी है। और सबसे बड़ा फायदा हम यो देखां थे, अगर इसका मन भी मिल रहा है और अगले सपोर्ट करेंगे, इसने पढ़ाओ लिखाओगे, कामयाब करेंगे आगे। पर करांगे बेटी, ठीक सै। मन्ने इतना बेरा होंदा ना, तो कती भी रिश्ता कोनी टूटण दूं और इब भी कोनी टूटण दूं। तो मौसी, एक बार बात करके तो देख लो, और आपने अपने छोरे तै बात कर ली, एक बार म्हारे तै भी बात करना जरूरी ना समझा? बस यह गलती होगी मेरी, इसे गलती के कारण यो आज दिन देखणा पड़ रहा है ना। कती भी कोनी, पढ़ाऊं भी गी और नौकरी भी लगाऊंगी अपनी बेटी ने, ठीक सै ना? ये मेरी जबान है, कती बेटी बना के ले जाऊं, बहू बना के कोनी ले जांदी मैं। कदे जबान तो हिल जावे। कोनी हालण आली, उन लुगाइयां में तो कोनी, मैं मर्द तै फालतू लुगाई सूं। कदे राजी हो रही हो, और अपनी बेटी ने ना क्यां की भी कमी कोनी होण दूं। कोई ना मौसी, हम तो आखिरी बात यही कहांगे, जब हम ब्याह के 4 दिन पहले अपनी बेटी ने घर ने बिठा सकां ना, तो हम ब्याह थाए पीछे भी बिठा सकां। इस बात का ध्यान रखियो। दिन आणे कोनी दूं। जै या खुद न्यू कह दे ना, अक सासू कोनी, माँ मिली सै मन्ने, तो उस दिन मेरे मुंह पै आ जियो तम। और बेशक क्यां चीज की तैयारी कर ल्यो, और धूमधाम तै ब्याह करांगे। ठीक सै? इब राजी है? हाँ। बेटी, ये बात पहले हो जा यार, तो क्यों आज ये पंचायत जुड़ै?